દીકરા, ખૈર તો આહે? કોણ હતો ગાડી में? की सुनावा मां, असीं त हमें फांसी गया। भाया आहे खैर, असां सुना। नंढो पटेल थो, सोढेरा समाचार लेण आयो थो। पछे तई की सुणायो? मैं सुणायो, असां ना खबर को आहे। सोढा असां कने को आयो। दीकरा, ए त तो चङो को कर्यो। अम्मा, मैं अभाना उहे ॾींहुं कयो, बात असां खां ज़ोर आहे। वॾो पटेल ॾिंगो माण्हू आहे अम्मा, खामखा पराई बाहि में टिपो ॾियणु सही को आहे। दीकरा, हिम्मत महारे, भगवान भली करसे। नंढो पटेल आपारी मजबूरी ना समझे थो। तू बात अभारी सही आहे अम्मा, पर जॾहिं बि सोढेरी ख़बर खुली, वॾो पटेल सॼी फिल्म असां रे गले में हड़से। वॾे पटेल ना इहा ख़बर की पई त रात रो सोढो इथ चुनी मिठाई खणी आसे। अम्मा, हमें ओवेरी रात ॾींहुं निंड फिटल आहे, हर तरफ़ ओवेरा माण्हू फिरे पिया। ओवे ॾींहुं जॾहिं वॾो पटेल आपणा छाड़ता में गंगा कने आयो हतो, ओवे ॾींहुं असां नंढे पटेल बचायो। अॼु उहो घोड़ो नहण जो वक़्तु आई गयो आहे। मीना ऐं गंगा ना मिली करे नंढे पटेल ने सॼा समाचार ॾियणु खपे। पछे जेको थियो ओवे ना जोसां। नीली, तिना कहिड़ो फ़िक्र आहे? की पई सोची? दीकरा, नीली तांजी ॿेड़ आहे, आईरो फ़िक्र त ओवे ना ज़रूर थीसे। अबे फ़िक्र न करो, हूँ आपे सब बात ना मुंह ॾेसे। वबा, भगवान भली कर, भगवान ते ना हिम्मत ॾेसे। पर दीकरा, थोरो सोचे समझी हले, किथे इन भागा तिना नुक़सान न पहुचाए। अम्मा, जेको नसीब में होसे उहो थिसे। अम्मा, मिना रोटी ॾे, भाई जाऊं मज़दूरी मथे, पोइ अटे पाणी रा पैसा कढियां। दीकरी, जा भाया ना रोटी ॾे।